के संत सगराम, वा करमगत मटे न मेटी, धरा गगन रे बीच, वा राजा जनक री बेटी। बेटी राजा जनक री, ज्यों रे भरतारो भगवान, ज्यों में विपत्ति ऐसी पड़ी, वा सुणी न जावे कौन। सुणी न जावे कौन, भाग से खाइए भेटी। ए जी के संत सगराम, वा करमगत मटे न मेटी। गुरु ज्ञान बतायो रे, जग झूठ दिखायो रे दाता। बतायो रे, जग झूठ दिखायो रे। जग झूठ दिखायो रे, आज मन ने आयो। मरघा जळ दीसे रे, कोई पिया न पीजे रे। मरघा जळ दीसे रे, कोई पिया न पीजे रे। कोई पिया न पीजे रे, बात हंसावी से। गुरुजी ज्ञान बतायो रे, जग झूठ दिखायो रे दाता। बतायो रे, जग झूठ दिखायो रे। जग झूठ दिखायो रे, आज मन ने से आयो। रजु रेण अंधारी रे, कोई सर्प नियारी रे, रजु रेण अंधारी रे, कोई सर्प नियारी रे। ए भया उजियाळा रे, ओ भागवा रे। गुरु ज्ञान बतायो रे, जग झूठ लिखायो रे। दाता ज्ञान बतायो रे, जग झूठ लिखायो रे, जग झूठ दिखायो रे, आज मन ने से आयो। कोई सीप अनूपा रे, कर जोण्या रूपा रे, कोई सीप अनूपा रे, कर जोण्या रूपा रे, कर जोण्या रूपा रे, कोई भया न भूपा। गुरु ज्ञान बतायो रे, जग झूठ लिखायो रे दाता। बतायो रे, जग झूठ लिखायो रे। जग झूठ लिखायो रे, आज मन ने से आयो। मोजा सुत झूले रे, आकाशन फूले रे। मोजा सुत झूले, आकाशन फूले रे, आकाशन फूले रे, सुंदर कली न भूले। अरे गुरुजी ज्ञान बतायो रे, जग झूठ दिखायो रे दाता। ज्ञान बतायो रे, जग झूठ लिखायो रे। जग झूठ दिखायो रे, आज मन ने से आयो। बोलो सतगुरु दयाल की, गंगे मात की। गुरुजी ज्ञान बतायो, ओ जग झूठ दिखायो, ओ जग झूठ दिखायो, आज मन ने से आयो। गुरु महाराज सुंदरदास जी रे गुरु महाराज दादू दयाल जी और सुंदर है जको दादू दयाल जी रे शरण ने मो छोटी अवस्था रे में जाणो हरू वे गया। और सुंदर महाराज री कुटिया जाए और महाराज रे आश्रम रे मों रे। और एक दिन सुंदर 2 घंटा लेट गयो और गुरु महाराज पूछियो, रे सुंदर, आज भाई मोड़ो आयो? के बापजी, आपरी कृपा है, मारे हगाई वेगी, जको मेहमान घरे आयोड़ा। कोई सुंदर, थारी हगाई वेगी? के तो भाई माऊ तो गियो। अन वो सुंदर के रे बापजी, गियो कहूँ, आपरे वास्ते टके री खोपड़ी हाजिर है। अन आपरी कृपा है, मारे घर में भलो हुयो है। के सुंदर, टेम आवा दे। हाँ, घणा थोड़ा दिन विया और सुंदर बड़ो वियो और सुंदर रो ब्याह वियो, सुंदर 2 दिन आयो ही नी। अंदाज न गयो ने गुरु महाराज कियो, रे सुंदर, आजकल इतो लेट? के बापजी, आपरी कृपा है, मारो विवाह वियो है। के थारो ब्याह वे गयो? के तो भाई थारे माँ बाप ही गयो। अने देखो बापजी, के मारे घर में भलो वियो है, थे आ बात करो। के सुंदर, टेम आवा दे। के बापजी, टेम आवा दे, बापजी मारे घर में ठीक होयो, एक रा बे विया हो। के सुंदर, टेम आवा दे। और 2 वर हुआ और सुंदर रे घर में लड़को वियो और सुंदर महीनो भर गयो ही नी। अन महीने भर गयो ने महाराज कियो, रे सुंदर, आजकल महीनो महीनो दर्शन नी दे भाई, कम बात है? के बापजी, आपरी कृपा है, मारे एक लड़को वियो है। सुंदर, थारे बच्चो वे गयो? के तो भाई, तू खावा पीवा में गयो। कटी सभा में जाई बे मकोणिया दे दी, खूंजे में घाली, खाए कोनी। हाँ, ने देखो बापजी, हमें बे तीन बार बापजी कियो ने सुंदर ने है देखो थोड़ी तरंग आई। बापजी, मारे घर में भलो वे रियो है, देखो गियो। के सुंदर, टेम आवा दे। के बापजी, टेम हमें आयोड़ी है, मने बताओ मारे घर में नुकसान कम वियो, मारे तो भलो ही भलो वे रियो है। के सुंदर, थने समाधि तो तू जाणे ही जाएगा, हाँ तो समाधि लगान देख लीजे, थारा कितरा के थने ठा परो पड़ी। अरे जो सुंदर घरे जाए, अरे घरे जान मोड़ो मोड़ो बैठो, अने घरे धणियोणी पूछियो, रे आज ये मोड़ा कीकर? के आज थोड़ो पेट दुखे। तो ये थोड़ी कहीं रोटी जीमो। अरे रोटी बनाई है, सूरमो बनायो, कियो रे मारो पेट घणो दुखे, सूरमो नी भावे। थोड़ी खीर वे तो जीमो परी, मारो तो पेट फाटे, मर जाऊं। अरे कियो थे ऊभा रो, खीर बनाऊं। खीर बनाई दे, कियो मैं कोई नी भावे, मैं तो कोई सरको वरको वे तो परो जीमो, नी तो हमें मौत आई री। हाँ ने जको उन थोड़ा भजिया बनाया, जेड़ा तो जको वे तो लंबा खोसिया। अन ये विचार कियो रे, 13 दिन रोणो पड़ी। अन खीर बनोड़ी, सूरमो बनोड़ो। और खीर पीनी, सूरमो खादो। अन थोड़ो के जको ऊपरों सरको फरको करे ने आज रोणी हरू हुई। और पाया ठा पड़ियो, माँ बाप ने ठा पड़ियो, सब रोणा हरू होया। अन आए पाए गोम ने ठा पड़ियो, ने गुरु महाराज ने ठा पड़ियो रे, मूं थोड़ी देर थी गयो, ने सुंदर ने आज बात की थोड़ी कणई समाधि नी उतरी तो जीवते ने परो बाळे। और महाराज गोम में वळिया जेड़े हमसार आयो, कियो महाराज, आपरो सेलो सुंदर गियो परो। कियो रे, आ कम बात करो, मारो सुंदर, अन मने बात नी कीधी? के बापजी, मरवा वाला कोई बात करे? अने जको गुरु महाराज जी गोम में वळिया जेड़े जको हमसार मळिया ने बापजी थेट गया जेड़े, हाय मरो न हाय मरो न। सुंदर थू क्यों गयो? मैं परा जात, हमें हगलाई आई बात करे, बूढ़ी आई कह रे सुंदर, मैं जावण जोगा, मैं परा जात, थू गयो। हन गुरु महाराज आया के हर हाथ देखियो ने के सुंदर गियो नी है, जाऊं जाऊं करे। देखो थे फटाफट गोरी घा रो दूध लाओ ने थोड़ी मिश्री लाओ। अरे जो दूध लायो है, मिश्री लाई है, मो जो मिश्री दूध रे मो नोके ने थोड़ो सकूड़ो फेरियो ने मंत्र बोलिया, धरती बंधु, आकाश बंधु, पताल बंधु। अने देखो कियो ओ दूध पिए देखो तो मोरिया बोले। अन सुंदर बैठो परो वे। हमें बा ने कियो लो बा। हाँ ने कियो बा। अरे बापजी, सुंदर बैठो वे के नी वे, अण बात रो मोरे पासे परमाण नी है। अरे मूं जाऊं अने सुंदर बैठो वे, उण बात रो मने कहूं ठा पड़े। अने मूं जाऊं ने डोकरी री सेवा करे के नी करे। बापजी, मरी जे तो नी। अने कियो रे माजिया, थे पियो परी तो करे, ए पेड़ी रा पावणा होई ने, वालियों रोटी दे के नी दे, माऊ तो नी मरी। हमें घरों ने हेंगो नी कियो, घरी धणियो नी कियो रे, थू कणो पछे कहती सूरज आदमी हमें परो उगे। कियो बापजी, मूं नी देखूं, उगे के नी उगे। अन बापजी कियो रे, मूं पीऊं परो? के बापजी, थे पियो तो भंडारो करो, थे पियो परो। अरे दूध तो कोई मरता नी है बापजी, है जो कोई दूध पीनो है ना, सुंदर बैठो हो ना, सुंदर ने ठा पड़ियो के कोई किसी का नहीं है। उन समय सुंदर वो भजन लिखियो। गुरु ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ दिखायो, ओ जग झूठ दिखायो, आज मने नेसो आयो। आज मने बरोबर नेसो आयो। वाकई में गुरु महाराज कहता जको ही है, आपणो कोई नहीं है। मरगा जळ दीसे रे, कोई पयो न पीसे। अपणे अठे खार है, ज्यों खार वे उनमें मरगे ने जो धके पाणी नजर आवे, और ज्यों थोड़ो धके दौड़े ज्यों पाणी तो धके नजर आवे, क्यों वो तो खार वे है। मरगा जळ दीसे रे, कोई पिया न पीसे, कोई पिया न पीसे रे, जळ नहीं विसवा विसे, उठे जळ नहीं वे। जेड़ो ही संसार है, आपणो दिए है, जेड़ो आपणो संसार नहीं है। गुरु ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ दिखायो, ओ जग झूठ दिखायो रे, आज मन नशे आयो। रजू रैण अंधारी रे, कोई सर्प नहीं आई। अंधारी रात वे और कोई राड़ी पड़ी वे तो दिए हाप जड़ी। और कोई भया उजियाळा रे, भो भागा भारी। सुंदर क्यो रे, ओ तो अंधारी रात रे मो है जको हाप ज्यों दिए है, ज्यों ही ओ संसार आपणो दिए है, पण गुरु महाराज वे और सोंदनो करे तो ठा पड़े के वाकई में कुण किना है। और संसार केड़ो है, कोई सीप अनूपा रे कर जोणिया रूपा रे। समुद्र मो सीप वे वा रूपे जड़ी यानी सोंदी जड़ी दिए है, धोली धोली सळके है और उणने लेवा री कोशिश करे है, पण वा तो सीप वे है। कोई सीप अनूपा रे कर जोणिया रूपा, कर जोणिया रूपा रे, न कोई भया न भूपा। उणने लेन कोई है जको मोटा कोई भूप नी बणिया, कोई राजा नी बणिया। गुरु ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ दिखायो, ओ जग झूठ दिखायो, आज मन नशे आयो। हमें सुंदर कहे के वोजिया सुत झूले न आकाशों फूले। वोजिया कह्यो रे बाद में कोई ना टाबर वेता देख्या, नहीं कोई आकाश रे फूल लागे, नहीं आकाशों फूले रे, हमें सुंदर कदी नहीं भूले। हमें बापजी नी पहुंचणो, थोरे भेळो हालूं। गुरु ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ दिखायो, ओ जग झूठ दिखायो रे, आज मन नशे आयो।